जाही त लाही बाइक। स्वागत है आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका छेदी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो, आशा करत हूँ एकदम मस्त हो, स्वस्थ हो, मैं बढ़िया हूँ संगवारी। अभी देखो संगवारी हो, ये हमारे गाँव सोसाइटी है। अभी देखो हमारे गाँव के सोसाइटी है, हमारे गाँव जो भी धान वान सब आथे संगवारी हो, तो यहाँ आथे है ना। नोनी हरे, नोनी अभी आइस हे। ये देखो हमारे गाँव सोसाइटी हरे, मन पूरा गोदाम हवे। पूरा गोदाम बन के संगवारी हो, ताकि मैं, मतलब, मैं अभी फिलहाल माँ ला लेगे बर आहूँ है ना, तो बहुत ज़्यादा, मतलब, शोर आथे, एकर कुछ होथे का तो पुलिस वगैरह मन नहीं चलाए कथे, नहीं चलाओ। कौन है? जीतू हो गाड़ी में। अउ माँ हा थोड़ा से बिजी हावे संगवारी हो, इतना सारा देख सकते हो, ये दे पूरा बोरा बोरा पूरा भरा है, मतलब हमारे गांव के पूरा आसपास के मन हा पूरा यहीं आथे धान, मतलब सोसाइटी, यही सोसाइटी में आथे पूरा कोचेरा, भीमकन्हार, ये भीमकन्हार संगवारी, कोचेरा, भीमकन्हार, मुटखुसरा के मन तको आथे, अउ शायद गारगा के मन भी आथे। हाँ। टाइम होई हो मन में, धान ला लेके 10 कट्टा बाँचे, बाँचे हे वो ये करे। ओ दे पापा तक। चलो, आप मन से बाद में मिलथों। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। तो संगवारी हो, मया दुलार बना के रखू, ये हमारा सोसाइटी, अउ इतना पब्लिक के सामने मैं बनात हूँ, आप मन ला थोड़ा ठीक से, है ना। तो चलो, आप मन बने रहा वीडियो में। मैं पहुँच गई हूँ सोसाइटी में, ये देख सकते हो, ये दे। अब ये दे, हमन अभी स्कूटी में माँ ला लेगे ला हूँ, अउ ये दे बोरी ओरी सब ला ये दे जोरत हावे, मतलब। बोलाराम जी नेताम से निवेदन चाहूँ। अभी ड्राइविंग करी उमेश हा। ना उमेश? अब जीतू हा जोरे लागा, थोड़ा उमेश के हेल्पिंग करे लागा। माता की। जीतू तोर शकल ला दिखा। की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। किसान कांग्रेस, किसान अब ये तरफ कुछ होथे संगवारी हो शायद। जय जवान, जय जवान। जय किसान, जय जवान। पुलिस मन सब आहे संगवारी हो। हमारे किसान कांग्रेस का होथे, ये होथे? मार्गदर्शन में थोड़ा मैं फेमस हूँ, पुलिस। चालू है नहीं हो रहा, देख पहले। घर में जाके मिलथों संगवारी हो, मैं आ गे हूँ अभी सोसाइटी ले, है ना। अउ मौसम ला देख सकथो, इस टाइप के हमर गांव में अभी मौसम ह बदली बदली करे हे संगवारी हो। देखे, एकदम बदली बदली हो गए हे। आज थोड़ा से, मतलब, सुबह ठंडी भी कम लगिस हे, बदली की वजह से ही ठंडी कम लगिस हे। अउ एदे में हा बैठे हूँ अभी, फिलहाल कुछ काम नहीं है तो।